नमस्ते साथी सब, देखू आई हम फिर से लेके आ गए छी नया रेसिपी। आई हम बनावी छी बैगन के भरवा। आई के चीर के हम ध देली, मतलब सारा बैगन के हम ऐसा ही चीर चीर के कीड़ा देख के हम धैली, तब ध के एमे हम कनी देर पानी में ध देली, छोड़ देली। पानी में कस निकलेला तब तक हम मसाला के तैयारी कैली। मसाला में धनिया, तिल, मरीच, जीरा ध के कनी हम आई के हल्का गरम कैली। गरम क के तब आई के हम मिक्सचर में पीसली। कनी हम मूंगफली भी धैले रहली भूजल, ध के सबके मिक्सचर में पीस के धली। तब हम कनी में बेसन देली। बेसन, आदि, लहसुन, नून, हल्दी, मिरचाई सब ध के आई में कनी आमचूर पाउडर आ कनी सरसों के तेल ध के मिला देली। सब मिक्स कैली मसाला के मिक्स करके तब हम आई में सभे मसाला भर ली। सभे बैगन में ऐसे ही सारा बैगन में मसाला भर के तैयारी कर लेली। तब हम तनी तेल गरम कैली, वही तेल में सारा बैगन के हम फ्राई कर ली, हल्का हल्का कर लगा के। तब कनी उल्टा पुल्टा के निमन से हम के लाल करके फ्राई करके निकाल ली। तब कनी तेल में जीरा के फोरन देली, हरियरका मिरचाई देली मेही मेही से काट के, कनी प्याज से मेही मेही से काट के देली। तब वही सबके कनी भूजली, निमन से लाल करके भुजा गेली। तब आई में कनी आदि लहसुन राखली। तब मिरचाई के बुकनी, हल्दी के बुकनी आ कनी नून स्वाद अनुसार राख के जीरा मरीच पीस के राखली। तब कनी टमाटर से पीस के हम राखली ग्रेवी के लागी। तब वही सबके हम कनी निमन से मसाला के कनी देर तक ले मसाला के पकैली, निमन से लाल करके भूज लेली, मतलब भुजा गेली। तब में हम ग्रेवी के लागी पानी धरली, धर के मसाला मिलैली। मसाला मिला के तब में सारा बैगन गिरा देली। गिरा के तब आई के हम कनी देर 5 मिनट छोड़ देली गैस पर। तब तक खदके लगले, खदक गेले। तब हम गैस बंद करके एमे हम कनी गरम मसाला के पुरिया देली, तनका ऊपरी से छीट देली। छिटला के बाद में देखू आई के हमर बैगन के भरुआ केहन लागल, ग्रेवी वाला। मन पड़ल होई त लाइक कमेंट सब्सक्राइब कर दे।